हे संगवारी मोरे। जय हो, जय हो। कैसे बीता? सब बने बने? एक नंबर भाई सब यार। तैं गाबे। तैं गाबे। तैं गाबे। तैं गाबे। तैं गाबे ना। हाँ, चल ना, लाज लागथे। तैं गाबे ना। तुम दूनों झन ला गाय लगही। कैसे बात करथो तुमन हा? ई मन हा खाना खाही त का हमन पतरी चाटबो नी गा? एकर अइसे तइसे कहे रहे हंव, कहूँ मत जाबे जी, बिहनिया बिहनिया ले भाग गे अपन दरी ले। कतका सुग्घर कहे रहे हंव, मोला हाई कोर्ट लेके जाबे। उहाँ कतका सुग्घर बैठ के सबके सब मस्त से 26 जनवरी मनाथे। अउ उहाँ तो बूंदी के संग म समोसा घलक देथे। ए गे ना, जान दे। नहीं पूनम, हार नहीं मानना हे। ए गे हे त जान दे, हम अपन इंतजाम जमाबो। सब चीज ला अपन से करबो। आही सब ला बताबो। छी हे, यहाँ सुबह सुबह ठंडा पानी ह। ए सरपंचिन, ए सरपंचिन। काय जी, कतका चिल्लात रहिथस एकदम हीच। वो जानत हस ना, 26 जनवरी हे, झंडा फहराए जाना हे। एक तो सियान मनखे पहिली ले नइ जाहा त बात ह कइसे बनही, बिगड़ नइ जाही। त तैं गरम पानी ल काबर नइ करे छो? जानबूझ के जानथस तैं ना, तभो ले गरम पानी ल करना चाहिए तोला ना। पानी ल काबर नइ करे? हाँ, भारी गैस हे ना, गरम पानी ल कर, हाँ। हाँ, गैस नइ हेवय वो, त कम से कम लकड़ी अउ छेना त हेवय, ओमा कर दे रहिते। हाँ, लकड़ी छेना हवय, लाय हवस ना, बड़ा कंजर, लकड़ी छेना बार के तो गरम पानी ल कर, हाँ, बकायदा। हाँ, त ककरो घर ले हीटर जुगाड़ कर, अब मोला गरम पानी दे। अच्छा जी, हाँ, तैं ह त नइ जास हीटर मांगे बर, मैं ह जहाँ तोर तो नाक ह नइ कटाय, मोर नाक ह नइ कटा जी। अरे तोर नाक भलुक कटाय, पर मोर नाक ह बाहर म झन कटाय, जाने मैं सियान होत हंव, गांव के सरपंच होत हंव। बहुत सियानी हंव, समझ गे। अब जादा एती तेती बात झन करे। पूनम बहिनी, ए पूनम बहिनी, कोन आ? ये पक्का सरपंचिन हरय, एखर आवाज में चिन्ह डरेंव, ओकरेच कस लगत हे। ये काबर आथे? अच्छा, अरे कोन हे जी? हे, मैं जान डरे हंव। मैं जान डरे हंव। अउ ओ पगली, बूंदी ह एमन नइ मिलत हे। सरपंच ह लेके दे हे पंचायत म, उहाँ मिलही, एमन नइ मिलत हे। मैं एकर बर नइ आय, मोर बात ला पहिली सुन ना। भाई के ना, मैं जानत हंव, ये बोरी एकदम जी छुट्टी टाइप के हस। बूंदी बर घर मोर घर दुआर खटखटावत हस क्या? उहाँ फट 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 करत हवस। त उहाँ सरपंच जाही तभे त बूंदी मिलही। अउ वइसे बूंदी काबर लाई, सब डहर बांट लिही, समझ, अइसने नइ लाय हमर घर म। नइ गे हो? नइ जावय अभी। सुन मोर बात ला। काय? मैं हे ना, वो काय कहिथे, वो हीटर बर आय। त हीटर का चीज बर या? अरे, वो गरम पानी करे बर ताय। गरम पानी बर? हाँ। ए, माँ कसम, मतलब सरपंच गरम पानी में नहाथे हो। इतना जड़ जुड़ा हे। अरे, नहाए बर नोहे बहिनी, पिए बर ए। कहूँ कइसे कइसे गोठियाथस। देख, नइ गिस ए दरी बूंदी लेके वो पंचायत म। गए। आजकल के लइका मन ले तो ना का कहिथे, 26 जनवरी घलक मनाए बर नइ आवय। हाँ। ऊपर से इहू हो गे ना पूरा कबाड़ा। कम से कम बूंदी ला तो लाके देतिस। त काय ला देखबे या? आजकल के हम कुछ बातें नइ हे, बैठ, बता। तो हुइयां गिरा दे। नहीं तो लगथे, कुछ बात हे आजकल के। पहिली हमन जब रहन ना, जाए बर, बिहनिया नहावन, एक दिन पहिली कपड़ा प्रेस करके रखन, वो दिन सब ले चकाक दिखबो, अइसे कहिके, समझे? अउ दूसरी बात, आहा कनफूल टोरा में, हाँ। ता, झंडा, तिरंगा वाले एमा, तिरंगा वाले एमा, अइसे, अइसे, पूरा बहिनी, एकदम अप टू डेट ना। ता, अउ कतका सुघर, पूरा एक नंबर। आजकल के मन ला देखबे तो जाही, ओ थोकन फॉर्मेलिटी बहिनी, फॉर्मेलिटी। जाही, झंडा ल फहरा लिही, बूंदी ला बांट दिही, जाओ अपन अपन घर। आजकल के लइका मन ला इंटरेस्ट नइ हे, हे कि नहीं? एक मिनट, सब चीज ठीक हे पुसैया। तोर दिमाग में एक ठन आइडिया आइस, जो मोर दिमाग में चलत हे। थोक थोक मुँह लावत। का आइस तोला, ले बता तो। मैं बतात हूँ, सुन। ले बता। स्कूल तो नइ जा सकन। हाँ। लेकिन कोन कहिथे कि सिर्फ स्कूल में 26 जनवरी मना सकथन कहिके? अपन घर में भी तो मना सकथन जी। घर में सब झन मिलके। ओ दे छोटी भैया हे, परसू भैया हे, बुधारू भैया हे, तुम्हर घर या। हाँ। कुसुम बहिनी हे, हे कि नहीं? हाँ। अउ हे वो परदेसी भैया, हाँ। सब के सब बढ़िया सकलाथन अउ सुग्घर मनाथन बहिनी घर में। एक नंबर। अउ देख भाई, सरपंच ला कहि देबे, बढ़िया बूंदी लाही, कंजूसई मत करही रे, कि सरपंच मन ह ना कंजूसई में एकदम भरे पुड़े रहिथे बहिनी। निपोरी बहिनी, तहूँ कइसे कइसे हाँ, तो ठीक है, जा बहिनी अपन घर, अउ सब झन ला जा बता देबे, महूँ बताहूँ, अउ सब झन ला बुलाथन, अउ एक संघरा मनाथन। ठीक है, तेकर ले ते पानी ठंडा हे, अउ ऊपर से पुसइया हे ना, घलोक लेट करत हे, मैं का बताऊँ, अरे। ए, सरपंचिन, लाहत जी। मैं जान रहे ते मजाक करत हे सरपंचिन गऊ। ले, ए तो होवत गरम पानी हे। त नहा चाहे मत नहा, हमला काय करना हे? ए, कइसे बात करत हस सरपंचिन? अउ अतका खुश काबर हस? जोजवा नहीं तो, अइसने तो बने सुंदर दिखत हस, मत नहा ते। हाँ, तो वइसे भी सुंदर हँव। तो जल्दी कर जा, रेडी हो जा, अउ झंडा फहराए के बस के आबे। काबर? घरे में आबे। काबर? आबे न जी, मोर मूड जम। कइसे मितान? सब बने बने? एक नंबर भाई सब यार। है ना? अउ कस मितान, ते कइसे रात अउ दिन पोंगवा असन बाढ़त जाथस यार। अरे, हाइब्रिड के हो ना? हाँ यार। हाँ, अउ ते कइसे मितान? एकदम दबे असन, दब, दब, दब। कह रहा हूँ यार, नानुक रहेंव त दाई ला। हाँ। के कन तीरबे वो गोड़ हाथ ला लामही। हाँ। वो बात ला मानी। हो गयो ना, अब जे एकदम मुरई असन। ओहो, नहीं तीरिस का मितान? नहीं तीरिस यार। मितान सुन ना। हाँ। हैप्पी का, रिपब्लिक, का कहिथे? वइसे नहीं कहानी बोल। हैप्पी इंडिपेंडेंट। अरे भाई के मितान उसने नहीं का, इंग्लिश नहीं जानत त मत झारे सब ना। हैप्पी, अरे, ऐसा नहीं। 26 जनवरी के गाड़ा गाड़ा बधाई। हैप्पी गणतंत्र दिवस मितान। हैप्पी 26 जनवरी महाराज। गणतंत्र दिवस मितान। हाँ। मितान, मैं सोचत हँव, तइसने तहूँ सोचत हवे। तहूँ भी सोचत? उही सोचत। महूँ भी सोचत रहेंव। तब मितान, हाँ? पिछले दरी ना, ओ झिल्ली ह चिरा गे रहिस हे। अरे हाँ यार, बड़ नुकसान हो गिस मोर जाने। तीन लाड़ू गंवा गे रहिस ओ टाइम। ए दारी मितान। हाँ? मैं सोचत हँव झोरा धर के जाबो। नहीं, झोला नहीं। ओ, बोरी, बोरी। हाँ यार, कट्टा, कट्टा। ते धरे हस का? अरे, महूँ त नहीं धरे हँव। अरे यार, झोला वाले पहिने कोई मत जाने कि फेर भुला गया। एक काम करथन। अरे हाँ। सरपंच मन घर जाबो। हाँ। त सरपंच ह जइसे बांटे कही ना, हमन तक तो मोहन अरे, मैं ओकर रहत ले, एकदम ना। मोर रहत ले टेंशन मत ले, ठीक है? टेंशन नहीं है ना मितान? मैं सबके प्लानिंग कर रहा हूँ। जइसे सरपंच आगू में जाही ना, अइसे हाँ। पाछू में खड़े हो जाहूँ जाने के। हम जान। पूरा प्लानिंग कर रहे नहीं? पूरा एकदम। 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 अब मितान, मितानिन बने हे ना? बोल ना, नहीं बोल। बने हे, बने, बने, बने हे। बने। ले, ले, छोड़ ना, मितान, चल, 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 बोल। अरे हाँ यार, वो ये तो मोर संगवारी, झन छूटे हमर। जल्दी, जल्दी जाऊँ दादा। झंडा ऊंचा रहे हमारा, झंडा ऊंचा रहे हमारा। सकरी लगाओ दा नहीं। लगाए तो हँव, भुला देथों महूँ। चल रे भैया, जेन मूड म रहेंव तेने मूड म रइहूँ। चल। सदा शक्ति बरसाने वाला, वीरों को हर्षाने वाला, और झंडा हेलो। आई। कहाँ जात हस, दिखत हस संवर के ते? आहा, जिहाँ तुमन जावत हव, तिहाँ महूँ जावत हँव। कहाँ जावत हस, ते गोरी चिट्टी? ओहो। घर में ना ते हम, ये अच्छा लगा मेरे को, एक बार और। ए, ए, सुग्घर भौजी ह, कहाँ जावत हस? हाँ? याद नहीं, मितान। हम ऐसी घाम करत हन। अजी, अइसे ना थोड़ी ना, बाकी दिन के समझ आथे, आज कइसे नहीं जावन? आज तो हम जावन, हम फुल तैयारी के साथ हन। अरे, तैं मस्त घर म बइठ के वो आज के दिन जिहाद मन उड़ाथे नहीं। चल, देख, देख। अजी, तुमन ला नहीं जाना, मत जाओ। जावन दो, बोला, हटो ना, तैं मत जा, तैं मत जा, तैं घर जा, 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 तैं घर जा। काबर? अरे काबर का? अत्ती गोरी चिट्टी हवस, अत्ती घाम करत हे, हैं? ओत्ती दूर जात में के, अउ तोर स्किन के कलर डल हो जाही ना। अरे ना, ना, मैं क्रीम लगाए हँव। कौन से वाले जानथस? सनस्क्रीन। हाँ? हाँ। तैं कइसे जाने? फैशन वाली मटमटही टूरी, चल। करिया जबे, करिया जबे, तैं घर जा, घर। अरे जी, तैं जा ना। जा, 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 जा। ओ देख, ओ देख, तुम्हर घर कुकुर आत हे। जा, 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 दौड़ के जा। मैं सकरी लगा के आए हंव। ये मितान, मैं सुने रहे हंव, दीवाल के कान होथे, रद्दा के घलक कान होगे का? अरे, बहुत होगे कचर कचर। तो हट ना। तेंच बताओ बे मितान, गऊ माँ कसम। मैं नहीं बताए हंव, नहीं आए मितान। मैं सब जानत हंव, मैं सब जानत हंव, सब तुम्हर चक्कर हे। देख मितान, गद्दारी नहीं, गद्दारी नहीं, बतात हंव मैं, हाँ। बूंदी जलेबी के लालच में अतिक गिर जाबे मितान। मैं नहीं गिरा मितान, तैं गिर जाथस, तहीं बताए पूरा। तैं बता बे, सही सही बता। माँ कसम खात हंव, मैं नहीं बताए हंव, मैं नहीं बताए हंव। कसम खात हंव मितान, मैं नहीं बताए हंव। त कोन बताइस ओला? मोर प्लानिंग के बारे में कोन बतात हे ओला? मोला तो एक पर जाते डाउट। मोला ना तो दाढ़ी के अंदर कुछ लगत हे। मोर तो चुटई के अंदर कुछ लगत मितान। मितान, गद्दारी करबे मोर से। गद्दारी करे तैं मितान। मोर से गद्दारी। हम तो एती लड़त रहिस हन। ओ, भाग चल दीदा। अरे वो जात हे। अरे वो जात हे। सुन ना, मितान। तीन हिस्सा होही त होही। फिर जाबो। जब, जब। ए बहिनी पुसैया। का हो गया? कि चिल्लात हस एकदम? तैं सुनत नहीं रहे, तेखर सेती। अउ ये दादा, अरे बाप रे, वाह, वाह, एक नंबर। मतलब, this is so nice. सच्ची बात। तोर ले अच्छा ना, ओ रोड तीर म भीख नहीं मांगथे, तेन मन पहिने रहिथे बहिनी। निच्चट एकदम ना कंजूसिन मत बने करो, अपन बर कोनो एकदम हे करिया कंजूसिन। का हो गया? इतना सुंदर तो साड़ी हमर पति रहे, हम नहीं कोन मेर ले अच्छा दिखत हे? हाँ, तोर में फिट नहीं जमत हे। स्टैंडर्ड बहिनी, स्टैंडर्ड होना चाहिए ना। सरपंचिन होत हस गाँव के, एकदम ओ छी भाई छी। अरे बाप रे, कुछ तैयारियों नहीं होए। मोला ना उम्मीदे नहीं करना चाहिए तुम्हर से, जाने। एखर ले अच्छा तो मोला अपने घर में कुछ कहीं कर लेना रहिस हे। अइसने करू त बनही जी। अरे यार, सब बुता ल तो करत रहिन यार, तहूँ कइसे गोठियात हस? कति कहाँ कुछ बुता होए, त ढंग से तैयार नहीं होए, सो तैयार हो, मत का मन ठनी ना हो, 10 घंटा टाइम लेथस। अरे जा या, तैयार हो, निच्चट टाइम पास करत हस। मोर करा बहस मत कर पुसैया। बेइज्जती हो गई यार सरपंच के। एक तो नवा नवा सरपंच बने, भाषण मारे नहीं आते, इसे की भी नहीं पोत। ए दादा। स्क्रिप्ट पढ़त हस, ओ मेर बोले बर। वो का हे ना दीदी? ओहो। एखर ले अच्छा एतिया, एतिया, एतिया सरपंच, तोला एक ठा बात बतात हूँ। एक काम करबे, याद करे लागत हे तोला, तोर ले अच्छा मैं बोल दूँ। ते आगू में खड़े होके बस ना, ऐसे कर ले। हाँ, तो जा। सरपंच के बेइज्जती हो जाही ना एकदम जी, पूरा माँ कसम नहीं सोचे रहे वैसा ना होई नहीं, दीदी, भाषण आथे जाने, थोक बहुत आथे। अभी नवा नवा बने हो ना, तेकर सेती। का हे, जो मेन मेन सीन हे ना, मेन मेन जो शब्द हे, तेन ला लिखे लिखे हो, तेने ना बोलूँ, भुलावा मत कि ना जेब में रखे रही। ऐसे? हाँ, वही बात हे भाई। भाई के थे मत बोल। हैं? फालतू बेइज्जती हो जाही, बचे कुछ इज्जत हे तेनो चल दी। हाँ, नहीं होवे ना, कोशिश करहा, बहुत कोशिश करहा, अपन आप बहुत कोशिश करहा। ये तो तुमन कछु चीज ला तैयारियों नहीं करे हो जी एकदम। नहीं अच्छा लगे ना। नहीं, महूँ समझा तो। ये तुमन कैसे झपावत हो गा? तोड़ दी, तोड़ दी, एकदम बर्दी कस आवत हे मन हा। बर्दी नहीं सरपंचिन, हमन सोचेन कि लेट झन होय कि जल्दी आथन हमन। ए, का चीज के लेट जी? इमन तो कछु तैयारी च नहीं करे हे। अरे हाँ ना। भारत में देख जाए। जय। हाँ। ए सरपंच, देख, हमन हवन ना जी, ओ लेफ्ट हैंड, मैं राइट हैंड। ए राइट हैंड, तैं लेफ्ट हैंड। हाँ, उसने राइट रहा चाहे लेफ्ट रहा, लेकिन ये बता। हाँ। कैसे बकरइन बकरइन भागथे मितान। छी! ए सरपंचिन, इमन जान थोड़ी ना डरिच कि सरपंच नहाए नहीं कि के। अरे चुप ना। बात को जान डर। काके? नहीं, काहीं नहीं। कैसे गोठियाथा यार, तुहू मन ह यार। हैं? कतरो सुग्घर बन जा, लेकिन नहा के आबे तभे बने दिखबे। नहीं मितान। अंदर ले फीलिंग आथे ना, नहाए हो ऐसे कहिके फेर। लेकिन बास हत नहीं जाए ना। अरे त उही कहात हों पगला, नहाही तब तो फ्रेश फ्रेश लगही। मितान, घेरी बेरी मत कहे कर, महकथे। अरे हो। हाँ, जल्दी जल्दी चला, ओतिक तैयारी वारी भी करना है। अरे हाँ, जाबे तब ना काम बनही गा। तो चल। ए, रुक तो गा। तैं एती आ। नहीं बतास ओ। दादा बता रहे हो कैसे गोठियाथे, तेकर दिमाग खा देथे, जात रहिथे, मैं का करंव? मैं का करंव? अब ओती जात हे, हमन कैसे करेन, आलू छिलेन? नहीं, तैयारी करबो ए मेर के। तैयारी करबो ए मेर के, कछु ल करे नहीं, कछु चीज सीधे परे नहीं, एक कनी में हो जाही। त एक झन म थोड़ी ना होही, तहीं गोठियाथस, सब झन मिलके नहीं करबो। त तैं नहीं करते छा। बेलाही मन। अरे दादा, हो गे। तैं करथस, तैं करथस। ए सरपंचिन, चुप, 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 चुप। लेवा, अपने आपस में झगड़ा झन होवा, एक साथ ना काम ला मिलजुल के करबो तैयारी ला। कैसे है, बताए रहा तोला, हमन ला झगड़ा करवात हस। हाँ, नहीं, कैसे? हमन ला एक तो एकदम बहिनी कस रहिथन। ए सरपंचिन, भुला जाथे ना, थोड़ा दिमाग नहीं ती हो गया ना। नवा नवा सरपंच बने हम ना। अरे भाई। देखो सरपंच भैया, हाँ। जल्दी जाबो, जल्दी काम करबो, हाँ। जल्दी जल्दी। बांटा होही। सही कहा था चोटी, सही कहा था। चल, चल, हाँ, चल। हाँ, चलो, चलो। चल ना भैया, चल। त गांव के आसपास के आए हुए तीन चार ठा गांव के सियान मन ला, मोर डौकी अउ मैं खुद के गांव के सरपंच के तरफ से गणतंत्र दिवस के जम्मो संगवारी मन ला हार्दिक शुभकामनाएं देता हूँ। ए गांव सरपंच तेला जानत रहो का जी? हाँ। मैं भुला गे रहूं तभे बता। मजाक करत हे। बैठ, बैठ, बैठ। मजाक ही नहीं ना। हाँ, त दूर दराज ले आए हुए बहुत बहुत धन्यवाद, जो मंच म आके विराजमान हुए हैं। हमर घर के शोभा बढ़िस नहीं सरपंच जी। ये सरपंच हे ना यार, ओकरेच घर में आए हन, तभो ले अपने बेइज्जती करवाथे। कछु ला ढंग से गोठियाए बर नहीं आवत हे, अइसने में मना डरिस। भगवान जाने कौन सरपंच बनाए हे, कोनो पूछी त गलती से बने हे कहीं। अरे, दोषी नहीं बोले, धीरे से सुन डरही ता। धीरे सुन डरही ता, सुन डरही ता का हो जाही भाई? साथ ले साथ गोठियाथन, घर में काबर सारी चीज ला करत हन? बने बचपन के याद ताजा करे बर। त दू शब्द कहना चाहत हंव, बड़गांव ले आए हुए वो चुटैया धारी चोटी, हाँ, चोटी, चोटी, हाँ, चोटी के स्वागत करना चाहत हंव मंच में। नान चज नहीं है, टुंगरू टुंगरू स्टेज में जाए बर मर जावत हस। अरे मोला बुलाई ना, पूरा मचा दूं पूरा। देख, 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 घेरी बेरी मोर मितान ला नान ना, हाँ ना, मत कहे कर। मजा नहीं अभी, दे दो पूरा। पगला, प्यार कर। त लेवा आवा मंच में। अरे। ए, तुमन कैसे हो यार? मजा नहीं आवत मोला बिल्कुल भी। अइसने होथे जी। मैं बढ़िया आए हो, सुघर रहिते हो। पहली एंकर बनाबो ए मेर बर, तब तो मजा आही। अब एकदम आए हो, तब ले उखान उच्चन बन गए हो, तुही मन टुंगरूस ले खड़े हो गए हो, मोला मजा नहीं आथे। पहली एंकर बनाबो। हाँ, हाँ। अपन अपन जगह म जाओ। अउ तहू मन जाओ जी। ए सरपंचिन, ए सरपंचिन। काय बोलना? बेइज्जती होगे का? एकदम से नकटा पड़ गया, काऊ बेइज्जती करा, चल। अरे घुचाव ने यार। कैसे नहीं करते, कैसे करता? 5 साल के संपत्ति कैसे करा था ते? एकदम कंजूसा था यार। अउ कुर्सी मंगवा, हम नहीं जानन भाई। हाँ, हाँ, मंगवात हंव। वो टेंट वाला नहीं रहिस ना। ओ हम नहीं जानन। अरे बहिनी, मैं तैसे चकरा पड़ता हूँ, बढ़िया लगथे। माड़ी पिराथे ना यार मोर। एकदम मजा नहीं आया ना यार। हाँ ना। जबरन जबरन, ओ सॉरी, सॉरी। कैसे हस जी? एकदम बेइज्जती करवात रहिथस ते हा। खटिया ल नहीं निकाल दे रहिते। तहने नहीं निकाल सकेस, मोला कहा था। या, चार झन आए हैं, तुम एकदम लड़े की। घुस जाके दो तीन में बैठ। घुस। ओ, ओ, खाली, खाली, खाली। हे, सरपंची, मैं कोन मेर बैठा? दे मेर बैठना। तुहू मन ह कैसे गा निपोर? काय वो? मितान, मितान आए हो। हाँ। बढ़िया सुकून काय कुछ करते हो तेन जी? एकदम बैठे हो, एकदम बैठा अंगूर कस। अरे टेंशन मत ले, हमारा हाथ में। मितान चल तो। हाँ ना? तो आप सब झन ला जानत हो कि 26 जनवरी के का होय रहिसे? हाँ, हाँ, जानत हो ना। का होय रहिसे, का होय रहिसे? देश आजाद होय रहिसे। देख, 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 देख भाई, अंता, अंता मत गोठियाबे, देख, देख। तनी पर चुप बैठ, नहीं जानत हे। नहीं जाने मितान। हाँ ना, चुप बैठ अब। एक कक्का नहीं जानत रहिस, त जन जन दुहुल नहीं जानत रहिस हवय रे। भुला गे हो त का हो गे? जानत हूँ, जाने पढ़े हूँ। हाँ, देखे हो, तभे तो कोनो जाके भारी खेर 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 करत रहे हवय। तो संविधान लागू करवाय रहिसे। तालियां, तालियां, तालियां। सुन तो, सुन तो, सुन तो। हाँ? का कर सबो धान ला लेगे रहिस हे? सबो धान नी निपोर, संविधान, संविधान, जेकर वजह से ते जियत हस अभी। ए मितान। कैसे करथे जी? टूप ले मारथस। एखर ना, एखर स्क्रू ढिल्ला हो गे मितान। ओकर बइठ अपने अपन कसा जी, चुप रह बेटा। चुप रह निपोर। ताली, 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 ताली। तालियां, तालियां। अब वो काका बैठा थे, तेखर बर ताली बजावत हव। कछु बढ़िया बात करो तो ताली बजाबो। तोला काय जलन होवत हे वो? बजावत हे त बजावन दे ना, अपन हाथ में बजावत हे। ताली, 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 ताली। हमला काय जलन होई? बड़े सुग्घर दिखते साहू काका नहीं कहिस कक्का, अभी ले तो जवानी लहुटत हे एकदम। तालियां, तालियां। हाँ? कैसे बने का हो नहीं? मैं संभालत हूँ, ठीक है? मितान। ये अब्बड़ बोलथे यार, चूट ले मारथे। ओ, अब्बड़ गोठिया। ये चुप रह निपोरा। तो मंच में विराजमान हमर सरपंच भैया, अउ ओकर घर भौजी सरपंचिन। अरे, अरे, बैठ ना भैया, एकदम टुंग ले खड़ा हो जाथस। हाँ, हाँ। नामेच बस ले हूँ। नहीं, नहीं मितान। हाँ ना। तो मैं कहत रहे हूँ कि सरपंच बर जोरदार ताली बजावा। अबे बैठे फोकट फोकट टिकरो मन बर बजा देवे। अउ सरपंच अउ सरपंचिन हा। हाँ। आज जम्मो बर। हाँ। का कहिथे मितान? गाना गा तू नहीं, गाना गा तू नहीं। ते गाबे। तैं गाबे। तैं गाबे। तैं गाबे। तैं गाबे ना। हाँ, हाँ, हाँ। तैं गाबे ना। तुम दुनों झन ला गाय लगही। कैसे बात करथो तुमन हा? ई मन हा खाना खाही त का हमन पतरी चाटबो नी गा? हाँ। अबे साले। रहा, रहा, पूरा मैटर में बात करबो। मैं संभालत ना जी। खाना के व्यवस्था नहीं है, बूंदी अउ जलेबी है। सरपंचिन, ते जलेबी मंगा रहे? कर दो तो कैसे लागथे के नहीं का, हमन कोन जलेबी मंगान का? त मंगवा दियो ना। तो मैं मंच में बुलाना चाहूंगी, चाहूंगा। त आज हमर बीच में हाँ। का होवत हे मितान? मैं आहूँ ना विराज, अरे मोर स्वागत करवाना। हाँ, हाँ, त हमर बीच में हमर मितान आ बैठे हे। ए, खड़े हस मितान। हाँ, सरपंच अपन तारीफ ला करवा डरिस। अब दुनों बांगड़ो मन ला भेजे हम मितान, अउ बढ़िया सुग्घर गोठियाहू, कुछु कहीं करू कहीं, त इहू मन अपन तारीफ में लगे। ओ काका ला बुला के अपने सम्मान करे बर अपने तारीफ में लगे। अरे, उखर मन करा गाना गवाओ ना गा, मैं सुनहूँ। तो तालियों से स्वागत करो हमर सरपंच भैया मन के। आओ, आओ। फंसा देच ना। मैं नहीं फंसा, तैं फंसा। अरे निपोर, तुमन ला गाना गाए बुलाहूँ, त इसने करे बुलाहूँ। गाना गाना। अउ ढंग के खड़े हो, हाँ, सीधे खड़े हो। हाँ, हाँ। मोला फंसा के डारे चारा। लगा के जी। पहिली मोर मया ला मथानी कस मथ के। सरपंच तोला अब का हो गे ना। ये कोई गाना है? मोला फंसा के डारे चारा गावा तो एकदम बिना सुर के ना स्वाद के। अउ दूसरी बात, देशभक्ति गातिस। हाँ। ये कोनो जगह है जी? तो जी, मया पीरित वाला गाना गा। पर्सनल में गाए अइसन हे का ना? हाँ। सुनन दादा। तुहर मया पीरित ला घर में दिखाहू गा, एकर जइसन जगह आओ, देशभक्ति गाना गाओ ना। सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हमारा, सारे जहां से अच्छा। अंग्रेजों, भारत छोड़ो। हाँ, देगा कब के? ए, ए, अपन अपन जगह में बैठो, अपन अपन जगह में बैठो। बैठ, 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 बैठ। काबर जी, हम आपको कहीं लगाबो? अरे ते बैठ, मैं अरे, हमला गान दे ना जी। चुप, बैठ। मैं एकरे, कका, मैं तुमन ला अइसने गाना गाय ल केहेंव, ते सबो झन मंच म चढ़े पर आथे। वइसे नी गा, मितान, इमन ला समझा नी यार, थोरको अक्कल नहीं हे। मितान, अइसना अच्छा नहीं लगता। हाँ ना, मजा नहीं। हाँ, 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 हाँ। अइसने गाना गा। हाँ, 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 भाई। हाँ, हाँ। सरपंच भैया गाना गाही, चूट ले मारथा। यार, इसके बढ़िया से गाना गाथन, नहीं सरपंच? हाँ, हाँ। 1, 2, 1, 4, 5, 6, 7, 8, 9, 10। अरे बाबा। तेरी देवनी, तेरी देवनी, तेरी देवनी। ये देशभक्ति गीत हे। एक आ, 1 2, 1 2, किथे मितान? ये कइसे करथो निपोर तुमन? ये 1 2 3, अइसने करे बुलाहूँ तुमन ला। बैठो करा। कका ते बने कहत रहे गई, मुझे एक बूंद अक्कल नहीं हे। बैठ, बैठ, बैठ। आ दीदी पूनम ते एती आ। अब आओ, जल्दी आ, जल्दी। बने गाना गाबे, मोर नाक मत कटवाबे। ताली बजा, ताली बजा। बैठ, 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 बैठ। कोनो मेर नइये का छाँव रे। राम, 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 राम। आन तो बस सुर ला धर। हाँ, ले। झोंक, झोंक मितान, ऐसे झोंक, ऐसे ये दे दे। अरे वो सूरा नोहे मितान, अच्छा, अच्छा, सूर हे। अच्छा। ऐसे वाला। हाँ, हाँ, ऐसे वाला। ऐसे वाला। ऐ मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी। जो शहीद बनाई सको दादा। याद करो कुर्बानी। बर हंसवाही के बुलाए रहो तो रोआ के चलिस नहीं पोरबी सबो झन ला। चुप सरपंचिन भौजी चुप। ठीक है। तो एकर बाद बुलाना चाहूँ मैं अपन कका ला, जे हमन ला रोआए बर नहीं आए, रोआए बर नहीं आवे, हंसवाए बर आही। तो कका, आना। अरे आना निपोर। आना कका। पंछन में उठा दा। तो एकर बाद कका हमन ला देशभक्ति पर बड़े जन भाषण सुनाही। तो कका, हाँ। भाषण ये लाम लाम मारबे, ये लाम लाम मारबे, ये लाम लाम मारबे, ये लाम लाम मारबे, ये लाम। ज्यादा लाम हो जा। हिसाब से, तोर हिसाब से संभाल लेबे। अब महू ला बुलावा ना यार, करना साले। नाटक तैयार करके रखे हूँ मैं। कैसे चोटी? हाँ? तैं बताए नहीं है यार, ये मेर आके ठाढ़े मैं खड़ा हो गए हूँ। और देशभक्ति ऊपर बोलना है कि तैं बताए नहीं, मैं तैयारी कुछ नहीं करे हूँ। मैं का जानत रहूँ, तोला इंटेलिजेंट पर्सन की बुला परे हूँ। मैं का करूँ? अनुभव बहुत है ना। एक काम कर, हाँ। सरपंच के ऊपर भाषण दे। सरपंच के ऊपर? सरपंच के ऊपर। अच्छा। फुल लमा दे। लमा दो। हाँ, हाँ। सरपंच जो है, दू गोड़ के प्राणी है। वाह। नहीं जानत रहे। हाँ। वाह। नहीं जानत रहे, का बने करे बताए त। हाँ। तो अब आओ, इसी को दूसरे तर्ज से सुनते हैं। हाँ, हाँ। ए रोजगार गारंटी म गोदी खनावय, पैसा अपन लमावत जी, पैसा अपन दबावत। वाह, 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 वाह। Very nice, very nice. अउ पैसा दबा के हमर सरपंच ट्रैक्टर ल ये दे चलावत जी, ट्रैक्टर ल ये दे चलावत हे। अउ सरपंचिन के आगू, ता, ता, ता। सरपंचिन के आगू, ये दे पूछी ला वो हलावत हे, ये हलावत हे संगवारी मोरे। जय हो, जय हो। भारत माता की। ता, ता, ता। बोल देवता थाली। तो कका के अति जोरदार भाषण के बाद मैं चाहूँ कि जोरदार ताली बजावा। बजावा, बजावा। तुमन काला देखथा निपोर? गीत कहा थे कका? अइसने करत मैं नहीं करहूँ फेर। नहीं, नहीं। पूनम दीदी ते करो, मैं जात हूँ। मैं नहीं कर सकूँ भाई। हम ही जान देखा, मो बैठन दे। बैठ, बैठ, कर, करती ही दादा, मैं नहीं कर सकूँ, मोर से नहीं सकाय अब। हाँ, ठीक है ना, ले ना, मैं करत हूँ। हाँ, तो जैसे कि अभी सबो झन देखे हो भाई, कका ह बड़ सुघर गाना गाइसे। हाँ, हाँ। मैं और सुन के तो दिल गदगद हो गए। तब गाना होइसे, तो नाच भी होना चाहिए। हाँ, हाँ, होना चाहिए। हाँ, बिल्कुल। तो हमार भी एक ठन सुघर डांसर है। अच्छा। हाँ, कुसुम नोनी। हाँ। हाँ, ले ना छोटी, आ ना। संग हाँ। बस साथ देवत हूँ। हाँ, तो ये प्रोग्राम को हम लोग समाप्त की ओर ले जाते हैं और साथ में मैं अपने मितान को बुलाना चाहूंगा आखिरी उद्बोधन के लिए। अरे भाई, ये ना जी, बूंदी उंदी ला खाबो ने, एकदम निच्चट बेरा होवत हे भाई। अरे। अउ अपने मितान के पाछू लगे हस ना। मोर मितान हा अही उद्बोधन करही, फिर बूंदी। अरे नहीं। अमिता, अमिता, अमिता। मैं तालियां, तालियां। रुक जा, रुक जा, रुक जा, 1 मिनट रुक जा भाई। वो समय का है? पूनम बेटी हमला रोवा दे रही है। पूनम बेटी हा, तो हम चाहत हन कि कार्यक्रम के आखिरी दौर में पूनम बेटी हमन ला हंसवावे अपन डांस के माध्यम से, अपन नृत्य के माध्यम से। नहीं, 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 हाँ, हाँ, हाँ। ले बैठ, हमन प्रयास करत हन। तो जनता जनार्दन से निवेदन है कि अपन अपन गोड़ हाथ सकेल के बैठे और एकदम एक्साइटेड होके ताली बजा के पूनम दीदी के आखिरी, पूरा बोला तो दे, आखिरी नृत्य, उसके बाद मेरा मितान का उद्बोधन, फिर ये कार्यक्रम को समाप्त करेंगे। बाद आखिरी उद्बोधन बर मोर मितान ला बुलाहूँ। अरे, नहीं ना जी। बूंदी बंटवा। हाँ, बूंदी, बूंदी, बूंदी। मितान, तोर ला अगले प्रोग्राम। डन। डन, डन, डन। तो सरपंच भैया अउ सरपंचिन भौजी ला निवेदन हे कि दू तसला बूंदी अउ जलेबी भेजवावय, अउ ये कार्यक्रम के समाप्ति करवावय। लाइन कौन वाला चालू हे? सुन ना, लाइन कौन वाला चालू हे? मैं जे करे खड़ा होके भी कर ले। ले होगा। सियान आदमी थोड़ा देख। ए सरपंची, कहाँ हे बूंदी ह? बूंदी अउ सेव ह? पाछू डाहर। पाछू डाहर नहीं, हाँ, मोला एमा देबे होली मा। रहन। भोरहा के जी, मैं भुला गे हाँ। हैं? का? ए, दुकान छूट गे? हाँ। निपोरी, अब कैसे करबो? अरे, पाछू। ए, ले, कैसे कट्टा कहाँ हे मितान? कट्टा, कट्टा। ए, चुटैया? हैं? ए, चोटी। रहा ना जी। अरे, कुछ बोलत हो। त जी, झूठा मन कस पर कर चोटी। ले खा डालती हूँ, जा। ए, मैडम। मैं नहीं झोंकूँ भाई। मितान, मितान। ए, दे, दे। सुन, हाँ। ए मेरा ना गठान पार दे, हम गिरा ही नहीं, बेझिझक डारबे। सुना ना, मैं का कहत रहे हूँ? हाँ। रुक, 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 रुक। ए ना, अभी भीड़ हे ना, थोड़ा ज्यादा दिखत हे। त ना एक काम करा, सुबह ले आ जा एकदम काली जुहर ना। त ना, दतका, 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 दतका देबो कहत रहे। नहीं सरपंच? मितान। एक मिनट, एक आओ, एक आओ। अभी के काम ला बिहनिया काबर करही जी? हाँ। अभी काम अभी चे होना ए मन जी, छुट्टी जो छुट्टा हे। खा बोटर ही अपने मन। मितान, तुम्हार प्लान मिस्टेक हो जाए। कुछ नहीं हुआ हे, मोर टेंशन मत। हम सबो झन के राय एक हे, हमन ला भी चाहिए बूंदी। आओ। हाँ, हाँ। बात ऐसे रहिस हे, वो बूंदी अउ सेव हे ना, वो दुकाने में छूट गे। सेव भी? काके हे? दुकाने भुला गे। दुकाने में भुला गे हे भाई। भेजे रहेन तेन लावे नहीं करे। हाँ, हाँ। चक्कर में। Very disgusting. Very disgusting. This is एकदम नॉनसेंस। ये अन्याय हे। हमर मांग पूरा होना चाहिए। हाँ, हमर मांग पूरा होना चाहिए। पहले तो चूड़ी जरा संभाल, क्या मांग करत हस? हाँ। हाँ, चोटी। हाँ? तैं का कह रहे? का कह रहे? बूंदी हे। हाँ। समोसा हे। हाँ। जलेबी हे। हट, नंबर फुटेज नहीं आथे। हाँ। जलेबी हे। हाँ। त फिर कैसे तैं मोला लबारी मारे? मैं तैं एतिया, एतिया, एतिया। मितान। हमन दूनों मितान मिल के हमन ला, अरे, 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 सबो संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ सबसे पहली हमर टीम के ओर से आप सबो झन ला 26 जनवरी के गाड़ा गाड़ा बधाई। अउ हमन ला थोड़ा थोड़ा यकीन हे कि आप मन ला ये हमर वीडियो हा बिकट हंसाइस होही, बिकट गुदगुदाइस होही, हे कि नहीं संगवारी? तो कमेंट करके जरूर बताओ। मिलथन आप मन ला नेक्स्ट वीडियो में।